ए माँ। हाँ। जल्दी जल्दी चल ले। ए बेबे, मेरे तो गोड्डे टूट रहे हैं भाज भाज के ना। सारा काम नू ए पड़ा है, गोड्डे टूट रहे हैं। तो काम तो नुए बनेगा। इब 2 मिनट तावळ कर लेगी तो के तावळा बन जाएगा? बन जाएगा, शाम ताई नुए लाग्या रहना सब। आए माँ। हाँ। मसां सी तो खुशी का मौका है। इस पल में भी तो वो काम, यू काम, वो धिकड़ा काम, सारी उम्र तो होगी काम करते। ए माँ। तो खिंडा पड़ा रहने दो काम। वो जितने भी गाबे पड़े हैं ना, इके आगे गेर दिए, धो देगा। ये अपनी बन्नो पै धुवा देगा। ये बना धो देगा ये। हो जाएंगे बेबे, या तो इब आई है बेचारी। ओहो, या बेचारी होगी। और हम? गाल सै या। ना, नो कोन दिखता। होगा। लो ता, मंदिर तो ठीक ठाक पसंद आ गया। ओ महाराज, घर जाके बतला लिए, ठीक? या और इतना बेड बिछाऊं? इसने तो न्यू शर्म कोनी आओ, तेरी माँ अर तेरी भाण से सेती। के बेरा? हद हो गया। वो तो मलंग सा न्यू ही हो गया जवान। वे बड्डी जरूर है, लेकिन बोलने की अकल कोन था ना। चल, चल, अपना काम कर ले। क्यूकर लाग रही से? करन लाग रही। ये कुर्सी कौन सा ना दर्दी रहे। ए, हाँ, कि मैं काम करूँ, वो बटेऊ न्यू कह देगा, सवेरे का चाय पाणी भी हाथ कोन लाग गया, मेरा तो घेटी में और बेरा नी के हो गया एकदम। बटेऊ कित्ते कोनी भाजा जा रहा। यो के सौदा लिया है तम ठा के, हैं? के लेके आया है ना, गाम में इतनी बेइज्जती करवा दी, वो मंदिर में बेरा लुगाइयां किस तरह देखा थी इसने। ना तो इसके गले में टूम, ना इसके हाथां में चूड़ियां, हैं, ना कोई भी टूम कोन चढ़ाया गया के घर का ने। जा पान चढ़ाई वे के उसने पहर ली, हैं? इनके घर क्यां ने के सै देण ने, हैं? भूखे नंगड़ पड़े सै जमा, नुए धक्का दे दिया। मैं तो न्यू सोचू थी, लेकिन मैं चोखा लेके आऊंगी, फिर ना, मन्ने के बेरा था, उनका खाण नाण ने किम्मे कोनी। कित्थे चोखा कोन लेके आवे थे, सारे बराती न्यू नाक मार के गए, उनका टेंट में भी ढंग सिर का खाणा कोन था इनका। यह बात तो दिखने लाग रही है, सारे नाड़ आंदी है, रोटी मांगी थी, जब जच गई थी मेरा। आ जाए, सारा काम पड़ा है, टूक भी पोणे सै, या किते पलोथने पो के खुआओ ना। ये गोष्टे सारे सूख रहे हैं। अरे राम भी जमा भूंडा मुंह कर रहा है, कदे बूंद ना आ जा। ये लगाने पड़ेंगे तो सारे भीजेंगे। माँ। हाँ, क्यों सांसम सांस हो रही है, क्या हो गया? मेरी माँ आण लाग रही है, अड्डे पर जाके लिया होगी। तेरी माँ आवे? क्यों, के बात होगी? ये बिनक पहली तो आ रही थी। न्यूए आवे। न्यूए? के मतलब बेबे? कोई टेम घड़ी हो है छोरियां का आण का भी? माँ, वो मेरे भाई के लिए लड़ाई होगी थोड़ी, दारू पी रहा था रात ने। के बात होगी? आ जाएगी, रह जाएगी एक दो दिन। एक दो दिन? लड़ाई गुड़ाई सबके हो घरां में, किसके कोनी होंदी। इसका मतलब यो कोनी अक झोला ठा के छोरी आ जाएगी। फिर तू क्या कहना चाहवे? इसका मतलब घरां बड़न कोन देवे तू? ये तो उसका भी किमें लागदा होगा किमें। ये लागै सै, फिर छोरियां का ना सोभ्या कोन दिया करा, रोज की रोज आके बैठ जा। थमने तो कोई कहा कोनी, हमने तो दो लुगाई देखेंगी ना, वे न्यू कहेंगी, आए, थारे चौधरण रोज आई बैठी रह सै के, शर्म आवे सै। के बात, हम बेशरम हां? बेटी देके बेटा ले जावे, जितना तेरा हक है नी इस घर पे, उतना ही उसका है। यो कौन सा नेक तो बोली बेबे तू? रिश्तेदारी तो देखी, फिर थारे ते तो तले तले। के बात, के गलत कह दिया मने? तू मरू मरू करण लाग रही, तू रह हमारा 20 दिन, हम के नाटां? मन्ने 20 दिन रखो ना, इतने तेरी माँ ने रख ले उड़े सुथरी ढाल। के बात, मेरी माँ का उरा आण का जी करे नी, तो उरा आवेगी। पहले तो 2 दिन खातर कहूं थी, इब 10 दिन रहेगी। इन बातां में किम्मे कोन धरया, ढूंढ उजड़ जाएगा, सोच ले किम्मे। क्यां तै उजड़ जाएगा? धक्का तो उजाड़न लाग रहे हो तम। तू आई सै ना, उस दिन के तन्ने इस घर के टूक टूक खिंडा रखे हैं। चार सदस्य हाँ, चल छोरी तो ब्याह था के बिरानी कर दी, हैं? तीन सदस्य का एक का था, तन्ने न्यारे न्यारे पाड़ राखे सां हम तीनू। मन्ने किमे कोनी करया, सारा करया धरया तेरा है। तू तो न्यू चाहवे कि मैं नी तेरे पैर की जूती बनी रहूं, कोनी बनूं। अर मैं तन्ने समझाऊं, मेरे घर तै कोई भी आवे नी, रोणा ना गेड़्या कर। तेरे कोई भी भाई भतीजे आ जाओ, पाँच पाँच दिन पड़े रहोगे, मैं तो कोनी नाटूं कदे। पोए जाओ उनके टिक्कड़। हे भगवान, रोटियां के भी उलाने दे दिए तन्ने? के बात, न्यू बन जाए रोटी? पसीना आवे, गर्मी में मरूं, तू कोनी मरदी। ए हद होगी, हाथ जोड़े मन्ने तो, ठीक सै, बुला ले जिसने बुलाना हो, मेरे सिर में दर्द तो ना करे कम तै कम। मैं तो बुलाऊंगी, तेरा नाट्या तो टाल कोनी होवे, ठीक सै नी? मेरी माँ सै, जी करेगी इतना रेवेगी, और कोई ठिकाना कोनी उसका। ठिकाना तो सै कोनी, जब्बा तो आवे सै। चली जा। ठीक है, तू लियावे तो लियाइए, नी मैं जाऊं अड्डा पे। ए, मेरे पे कोनी हांडे जा, मेरा काम करूंगी। अरे तेरी माँ का गेल गेल हांडी जाऊं, पल्लेदार लाग रही मैं उसकी। ना शर्म लिया सै कोनी, रोज की रोज चाले आवे सै। न्यू कोनी कि बेटियां का कोनी आया करे, बेरा नी किसी लुगाई सै। ठीक जायज सा रेट बता दे भाई, तन्ने देनी है तो प्रदीप इसका बिक जाएगी, तेरे पीसे काम आ जाएंगे। देख मेरी बात सुन, 1.5 महीना रह रहा इसका ब्याण का, 12 किलो तैयारी का दूध सै, और ब्याण तो 2 ही महीने पहला टाल करा है, इब्बे छोड़ी 15 दिन तक। यूं बकवास करे है, ल्योटी देखिए इसकी, क्या हम काढ़े 12 किलो दूध या? और इस भाई देख, घर खातर बर्तन की है, ले जाएगा ना तो न्याल हो जाएगा। म्हारा तो भाई काम तो बणता कोनी। इब न्यू बता दे, तेरी ताई है ना, कितने दिन गोबर गेरैगी? सारा दिन बड़दंग माची जा है। इसतै आच्छा मोल का दूध पी लेंगे हमें तो, इसती दे देंगे। अर या नी, गला काटड़ी चंदी थी, या भी ले जाइए। काटड़ी नै तो के फूकूंगा मैं, मैं घर खातर ले जाणी, भैंस बाळक दूध पी लेंगे। तो भाई, 80,000 रुपये मांगां इसके, और जायज रेट है, एक अठन्नी कोनी तोड़नी। है, बकवास कर रहा। और कितने की है भाई? तेरे कै में पड़ता पड़ेगा, तू बता दे। बात सुन ले भाई, रुपये दूंगा 50,000 और 500-500 नोट, एक भी छोटा नोट नहीं दूं। ना भाई, 50,000 में बात कोनी बणै यार। मन्नै सोचो तो यार, भैंस झोटी बिक जाएगी 50 की तो। डट जाओ। बात बणी बणाई है, ये भी कायल पाएगी। तेरा ठाण पर देखो कर रामण लाग रही है। कोई बात कोनी, बाहर गाल में को भैंस टपै हैं, उन्नै देख के तो बोलेंगे। भाई, आखिरी रेट सै 75,000 रुपये, इस तै नीचे उम्मीद भी ना करिए, और भतेरे हैं व्यापारी। हजार 2000 बधाणे हो तो बधा ले, ना तो पकड़ा इसकी बेल खोल के नै। भाई, घणा गैप सै, न्यू बात कोनी बण्या करै है यार, कम तै कम धन का देख के नै रुपये लगाणे चाहिए। अरे इतने रुपया धन सै यो। आहो सै। कोन्या सोना ए चोथ करै। भाई, या तो प्लास्टिक ए चोथ करेगी, तन्नै के मतलब है? तन्नै रेट बनाणा आंदा हो ना, तो जिद्दे डांगर लेण चाल्या करै। तन्नै बोलण चालण का बेरा ही कोनी, कुण भैंस देगा तन्नै? बड्डा छोटन ले आइए। 50,000 का तो इसमें चाम चाम सै, आज कटवा दी चाहे। है मेरे तड़के तड़के की बात करै, को मैं कट्टू का काम करूँ हूँ? कट्टू की बात कोनी रे, भैंस देख, दो घड़ी आदमी देखी जाए, लांबी रही, ऊंची रही। देख प्रदीप, ऊंचा किम्मे कह भाई, 75,000 रुपये उठदी कोनी भैंस तेरी। भाई, नहीं उठदी ना, तो देख, इस तै कम तो कोन देवां, घरां जूत बाज जाएगा। जूत तो थारूं भी बाजणा है। क्या दे? ना देगा तो बाजेगा। एक बात बताऊं, घर गृहस्थी में रोले रपदे होए जा करें, लेकिन नू कोनी कि हम इसती जमाए धक्के दे के काढ देंगे उरे तै। जायज रुपये तो लागेंगे। ले तू पकड़, तू इसकी साई पकड़, तू 55 की पकड़ ले। ना, मतलब है कोनी। तू 55 की पकड़, खुलवा तू इसने मेरे यार, क्यों ही वो कर रहा है? देख भाई, चल मेरे 75 नहीं और तेरे 55 नहीं, 62,000 रुपये दे दूंगा। तन्नै देणी ए कोनी भाई। कोई बात कोनी, सांझ नै आपे चक्कर काट के आ जाएगा तू तो। भैंस में बता के कमी है, थल थल हालण लाग रही सारी। बेटी, मैं तन्नै कहूँ थी, तन्नै औरां तै के लेणा है? बटेऊ जमा बढ़िया मिल रहा, घर बार सही है, किसे चीज की कमी कोनी। अर रही जिठानी आली बात, पड़ी रहगी, तन्नै के लेणा सै उस पै? माँ, मैं तो कुछ नहीं कहूँ उसतै, वाई आवै है लड़न मेरी गेल्लै। एक कहवै ना, तो दो कह की पंडा छुट्टै, अर राजी बोलै, तो उसतै भी राजी बोलै। ठीक सै। अर बटेऊ तन्नै किमे कहंदा है कोनी, पड़ी रहगी बराबरणी सै, गद ले अर गद दे, ताहूं बस सुथरी ढाल। ये बड़ी गुटर गुटर करण आ रही है तू, हैं? जिस तरियां तन्नै तेरी बेटी प्यारी लागै नी, उस तरियां मैं भी लागू थी। आईडी के लिए 2 मिनट कोन बोल सकी तू। क्यों? बोलण नै मैं कद कोन बोली उसतै? आच्छी दाऊं राम राम करी दो बै। तेरी माँ का ए भीतर ना बड़गी माँ बेटी थामी दोनों, उसका मुंह तै एक बार भी ना लिकड़ी अक चौधरण ठीक सो अक ना सो, चौधरी ठीक सै। और तो छोड़, आपका जमाई के बारे में भी ना पूछी। सारी बूझी थी, फिर तन्नै सुणा जद है, तेरा ध्यान तो कोनी था। भाभी, मेरे तै तो हालचाल के पूछेगी तू, तन्नै तो आंदी लड़ना शुरू कर दिया। के बात, मन्नै देख कर राजी कोनी के? उल्टी चली जाऊं के मैं? तन्नै कौन काढणी है? तन्नै तो छाती के लाओगे। म्हारा आला घर का नै देख के राजी कोनी है तो उनके गेल्या दुश्मनाई हो रही है। भाभी, ऐसी कोई बात कोनी, सिर्फ तेरे मन का बहम है यू। बस रहण दे, तू ए तो बिघन की जड़ है। तेरे ताण कूदै या, नी तो 1 मिनट कोनी बोले। छोरी आई समझ में? छोरी नै किमे कहण की जरूरत कोनी, तेरा आगे का कोनी खांदी। खावै क्यों कोनी? मेरी माँ आगे का खावै थी, हैं? तो तेरी माँ रह के चली जावै रे। तो तेरी माँ का क्या गोली मार दी मन्नै? न्यू जागी तो जाएगी और पड़े 360 बजाओ। तेरी छोरी नै काढ दे फिर इस तरियां। क्या खातर काढ दूं? जन्म ले रखा है इस घर में, और अड़ै आओ जाओगी या तो। तो मैं भी लागती होगी किमे थारी। फिर तू लागै सै तो तू रहण लाग रही, दाऊ खाण पीण ना मिलण लाग रहा, क्या कोनी मिलता तन्नै टाइम पे? ए माँ। अच्छा, न्यू रखोगे थामे, ए भाभी, हैं? माए, हाथ जोड़ूं हूँ तेरे आगे। तू डट जा, या कोनी डटै, या बड्डे घर की हो जाएगी। या तो घणी लाट साहब नहीं, इसकी तो लगाम लिकड़ रही सै जमाए। रहण दे, तीसरे दिन तेरी छोरी आवै जद कोनी बोल्या तू। क्यों बोलूं? आपका घर क्यों नहीं बसावै या? के लेणा है उरे? क्यों के लेणा ना, इसके माँ बाप की है। ठीक बोलूं, तू रहण दे, बीच में ना बोल्या कर। बीच में ना बोल्या कर, तन्नै है तमीज छोटे बड्डे तै बात करण की? सारी तमीज तेरे कने, तेरी माँ कने है। हम तो न्यू आ रहे हैं इस घर में। आओ चल, अपना काम कर जा। काम कर लेना जाके ने। मेरा नहीं, साबत दिन चौधर के फार्म भरे रखे। हम तो न्यू भरांगे चौधर के फार्म। उतर जाएगी एक दिन, उतार के छोड़ूंगी। ए, जीऊंगी इतने तो न्यू रहेगी मेरी तो। क्यों गोबर बळी जा तेरा सारी हाण? किसे ने देख के राजी कोनी। या कोनी आवे माँ काबू में, देख लिए इसके तो लक्षण मन्ने। इसके लक्षण तो उसे दिन दिख गए थे, जिस दिन इस घर में पां टेक्या था इन्ने। तो के करूं, मान्या तो कोनी वो टिंगर, कितनी ए कह लो, रांड का गुलाम हो रहा पक्का, सारी बात इसकी मानेगा। इब ती मन्ने जो सिखाया, जो संस्कार दिए ने, एक भी बात पर नहीं चाल रहा सै। माँ, मेरे धोरे एक जुगाड़ सै, जे तू माने, या एकदम घर तै बाहर खड़ी नजर आवेगी। ये तो के जुगाड़ सै, बता ने। देरी क्यां की सै फिर? मैं तो जमा छिक ली इसतै। वाई बात सै, रैड़ तै बैड़ बढ़िया। इसने ना ठा के उरे तै बाहर भेज दो इसके घर ने, तलाक दुआ दो। इब्बे इसके बालक भी कोनी, बालक हो जागा, या ज्यादा पैर पसार जागी उरे। मैं तो इसने सांझ पहली काढ दूं, फिर वो टिंगर पैंडा कोन छोड़े ने, उसने तो इतनी अच्छी लागै सै, इतनी कह दे ने, तो भी न्यू कहेगा, कोई जरूरत कोनी काढण की ने, किमे काम ना करया, तो इब कर लेगी, के बात होगी? वो जमाई बिल्कुल ही गुलाम बना बैठा है इसका। उसती कह ना एक बै, न्यू कह के संस्कार है इसके अंदर, बड्डे छोटे की या इज्जत कोनी करे, टाइम तै रोटी या कोनी दे बना के, हैं? गाम में न थू थू करवा राखी है नंगे घरां की। उसके आगे न्यू ना कहो नंगे घरां की, न्यू कहो क्यां की कमी सै अपने घर में। और दूसरी बात, उसने कहूंगी ना तो मेरी माने भी कोनी बेबे, न्यू कहो। अरे एक बात बता तू मन्ने। हाँ। बेटी के कौन सी माँ आके बैठा करे? इसकी माँ आके बैठा करे, किमे सै तो कोनी, नागे बूचे सै जमा। नागे बूचे। इसा वो इसका भाई सै पियक्कड़, पी के पड़्या रह सै न्यू गलियां में ससुरा। नहीं, फिर पी के पड़ा रह, कम तै कम भाई आ जो, चाहे जैसा मर्जी हो, माँ का तो कोई तुक कोनी बनदा आण का, जिसका कोई कुछ नहीं होंदा ना, जिब भी माँ कोनी आया करती। इन्हां क्यों बिना बात के और बेइज्जती करवा राखी सारे गाम में। बेइज्जती करवा राखी सै, न्यू न्यारी कह, थारे घणी शर्म के झंडे बंध रहे सै ना बोल्या। ए, मैं तो जमा परेशान होगी बस, करूँ के? पहुंच गई होगी। ये कदे ना कहवे रुक जा, धक्का तो रहना पड़े उरे तो। तन्ने कोनी बेरा मेरे गेले किस तरियां कसिए राखे। इनकी छोरी रे जो, ई फेर आगी वा। आप आले आच्छे लागे, तन्ने तो बिगानी समझे, अर मेरा तो सौदा ही के है। ठीक है माँ, बाद में करूंगी मैं फोन। किसका फोन आ रहा है? मेरी माँ का आ रहा है। न्यू बता, तेरा बस का ही नहीं है किमे, तो क्यों ले आया मन्ने ब्याह के उरे? के दिक्कत होगी यार? इस घर में तो 24 घंटे नारद जागण लग गया। अरे कोई तो शांति ते ही बतला लिया करो। तेरी माँ रहण दे शांति ते। क्यों? हैं? दुश्मन बने बैठी। के कमी है मेरे में? सब दिन कमी काढे जावे। मन्ने तेरे तै न्यू कही थी, तेरे जो काम बस का हो ना वो कर लिया करे, फालतू का नी आफड़ा मत घाल्या करे। काम पे लड़ाई मची थारी और किमे बात कोनी। सारा काम मैं करूँ, तेरी माँ नहीं हाथ लगावे किसी चीज का। दो घड़ी मेरी माँ के आगी, उसके गेला मुंह तै कोनी बोली। के बात है? अच्छा, माँ आई थी, फिर तन्ने मेरे आगे तो कोनी बताई? तू रहवे के घर ने, जो तन्ने बेरा पटे, कद कौन आवे? काम धंधे कोन करने के बाहर भीतर के, उरे बैठा रहूं सारी हाण। अच्छा, कौन सा काम करे तू? कौन सी कंपनी में लाग रहे है? न्यू तो बता दे मन्ने। टिब्बियां में ना 5 किल्ले सर तै ऊंचे जा रहे हैं, पानी कोन लगदा ट्यूबवैल का भी, ऊंचा नीचा उबड़ खाबड़ है, उन ठुआण लाग रहा हूँ, कुकरे कुकरे पीसा धेली दे दे के। अच्छा, तन्ने इतना काम जरूरी था तो मन्ने ल्याणी उरे जरूरी थी के? सारे सपने खराब कर दिए मेरे, के के देखे थे मन्ने सपने। एक बात बता तू, इब का इंटरव्यू दे आया उड़े, निसूत बैठा थी, अगला धक्का तो पड़ूं के, खेती तो करनी ही पड़ेगी। और 10 किल्ले हैं, के दिक्कत सै, भूखे कोन मरदे आपां। मैं ना आज तक भूखी कोनी मरूं, ये ताने है नी, ये मार देगी मन्ने। कोई किसी ने ताने कोन देंदा, तमने जुलूस काढ रखा है इस घर का। तेरे आगे हाथ जोड़ूं, तू मान जा। सही कहवे, मेरा खोट है नी, मन्ने के ले तू भी, सारे मेरे गेल पड़े रहवे, कोई ना समझे मन्ने इस घर में। के करूं, धक्का तो पड़ रही हूँ, मन्ने तो न्यू लागे। खोल ले ना आंख्यां ने, न्यू देख ले, तेरी बहू गेले के के अत्याचार होवे, कद समझेगा तू? यार समस्या हो रही है, तेरे धोरे आके पूछूं तो तेरे आली बात साची लागण लाग जाए, उड़ै माँ की जाके पूछूं तो माँ रोण लाग जाए, मेरा बेटा गुलाम बना लिया, मेरा बेटा मेरा कोनी रहा, फलाण। इब मैं कित जाऊं, मन्ने जीण दोगे के नहीं, अक जान तै मारोगे? हाँ, सही कहवे, वो तो तेरी माँ है नी, मैं तो बिगानी रहेगी, मन्ने कौन पूछेगा? तो कोई बात कोनी यार, तू रो ना, ठीक सै, मैं अपने आप कर लूंगा माँ तै बात, लेकिन न्यू है, जितना रोला तै बचा जा ना, उतना ही ठीक हो है। मैं रोला करूँ के, मैं तो बोल के भी राजी कोनी, धक्का तो मन्ने छेड़े, सारा घर का काम करूँ, फिर भी कहे जावे। अर लुगाइयां में जाके नी, सब दिन चुगली काटे मेरी, मेरी बहू न्यू, मेरी बहू न्यू। बता, के कमी है मेरे में? अच्छा, घर की बात बाहर ना है? आप कहवे जो सी कहवे, दुनिया भी कहण लागी इब, गाल में लिकड़ूं नी, सारी टोकैगी, हाँ, थारे घर में के रोला हो रहा था। ठीक सै, तो आ जा नीचे, क्यों आड़ै घाम में खड़ी है? या माँ तो ना आच्छी धमकाणी पड़ेगी, न्यू बात बणै नी गी। मन्नै न्यू बता, न्यू पाड़ा पाट जाएगा के? यो गोबर गोबर दिखै सै तन्नै, इसनै पाथी जा। वा बाड़ी बुआ की धर दी, उसमें खोदी भी काढणी सै। तो मैं जाऊं कसोला ठा के इब? अर तो कसोला ठा के तो आप ही नै लागणा पड़ेगा। तू न्यू बता, ट्रैक्टर तै तो मैं हलवा दी, उसका सारा गाडंगा नहीं कटेगा तो वा ऊपर नै क्यूकर बढ़ेगी? मैं तो तड़कै चाल पड़ूंगी। फिर न्यू बताओ, वा एक और आ रही, उसका किमी फर्ज कोनी बणै के काम करण का? थम उसका बाप नै मुंह तोड़ के जवाब कोनी दे सको। अगर थारी छोरी काम ना करदी तो क्या खातर ल्या रखी सै फेर? अच्छा, स्याणी बणै, आज उसका बाप नै उलाहणा तो मैं दे दूं। पसंद करके आया जिब तो तेरा भाई आगे मेरी पूछ कोनी करी, अर आज उलाहणे देण नै मैं। तो और के पड़ोसी कहण आवैंगे, हैं? भाई रोज की रोज बीच में अच्छा लगेगा कहंदी आणी, घर में तो अपणा है। अच्छा, घर उस दिन कोनी दिख्या तन्नै? हद होगी माणस, मन्नै तो दिखा था, फिर मेरी तो कोई मान्या तो कोनी, हैं? इसका आगा आग नै पाछा पूला, हैं? किमे लेण देण नै तो था ए कोनी, संस्कार भी चोखे ना दे रखे, ना किमे काम का हाथ लगावै, के अचार घालूंगी इस बहू का मैं? या बात ब्याह तै पहली सोचणी थी। उस दिन तेरा भाई नै न्यू कोनी दिखी के भाई जमींदार सै, खेत का काम करण आली चाहिए इननै, यो ल्या के बिठा दिया बुआ साई सा उरै। आए माँ। हाँ। एक बात बता तू, वा क्या खातर रुआ रखी है? अच्छा, रुआ भी वा राखी सै, क्यां काम का हाथ कोनी लगावै। अर देख के तावळा है सिखायोड़ा बंदड़ी का। नहीं, एक बात बता, उसका रोणा दिखै तन्नै, तेरे ले चाल चलण दिखै सै के? न तो काम तू करै अर न तेरी बंदड़ी करै, न्यू पाड़ा पाट जाएगा के? बाबू, काम की जगह काम भी करां, ठीक सै, लेकिन न्यू कोनी होया करै कि सारी हाण माणस नै ताने दिए जाया करै। गरीब ब्योंत जरूर है अर पसंद मेरी थी, थारै के दिक्कत होगी बता? ब्याह तो करणा ही था ना। अरे तो ब्याह तो कर लिया, धंधा भी कर ल्यो। के काम करणा? अगली भी खेत का काम कोनी बणै, सीधी सी बात सै। अर आगा आगा ज्यूं ज्यूं आड़ै रहोगी गाम में, ढाला ही पड़ जाएगा। नहीं, एक बात बता, खेत का उसकै बणै कोनी तो के कागज चीरण नै ल्याया था अपणा, और काम भी के सै? मन्नै तो न्यू भी कही थी, खेती नै हांस्से बाधण दे द्यो, मानदे तो कोनी तम। नहीं, एक बात बता, हांस्से बाधण जिद दे देगा तेरा बाप, कै इतनी पटी कोनी, थारा पेट भरण जोगे दाणे हों सैं बस। वा क्यां नै दिखै थी इन्नै? इन्नै तो किल्ले दिखै हैं 10 सैं, इन्नै न्यू ना दिखदी, पांच ए किल्लां में किमे हो सै, पांच तो टिबोड़ के पड़े सैं। ओए राम बरस गया नै तो भला ही उड़ै दाणे बीज जियो, नहीं पांचां में तो बीजै ही कोनी, अर पांचां में अपणा घर का गुजारा गुजारा चालै सै। वा नै कौन था धरती? आज ही तो अलग ठेका दे दिया मन्नै पांचूं किल्ल्यां का। वो किसनै पूछ के दिया भाई तैं? जेसीबी तै ठावांगे माटी, अर किल्ले के 50,000 भी देणे हैं अपन माटी ठुआण के। हाँ, ले, या कसर रह रही थी, वो ऊपर की किमे उपजाऊ माटी सै ना, उसनै ठुआ के एक कानी गेर दिए। पैदा तो पहली कोनी होंदी, आगे किमे कोन जामेगा उसमें। फिर ना जामो, के फर्क पड़ै है? अर या बात भी बंदड़ी नै कही होगी, क्यों काम करके तो राजी कोनी। थारा यो ही फर्क सै, जिदे गदर जो निकाल दियो, काम तो उसनै कही होगी। मेरी बात सुणो, ऊंचा नीचा है ना तो नहर का पाणी लगदा, लोगां के लागण लाग रह्या हो। एक बार ठुआए बात है, अर गाम में गोबर गाबर की मांद ठाए गेर देंगे, 2 साल में ठीक हो जाएगा वो। नहीं, एक बात बता, इब तो तैं माटी बेच दी, आगे किसनै बेचेगा तू? माटी कोन बेची, आपां नै रुपये देणे पड़ेंगे 50,000। हाँ? ले, पीसे भी हम ही द्यां और जमीन भी म्हारी उठण लाग रही सै, हाँ? तो भुंडा मुंह वाला, तन्नै किमे अक्कल कोनी के जमा ए, हैं? रुपये भी घर तै देवांगे। तू घणी मारण ना भाज्या कर, न्यू तू उसका मारण ना तो भाज्या। मैं मर गया था के जीऊं था, कम तै कम मेरी सलाह तो ले ले तू। बाबू, के सलाह लेणी है? सारी उम्र काट दी तमनै उस टिबोड़ में, आज लग ठुआई है कोए ट्राली? क्या खातर ठुआणी थी भाई? अगला नै दो तीन कोठियां भर्ती करणी है और एक दो रोड पर चलेगा डंफर आड़ा, वहाँ ठा ठू गेर देंगे। अरे तो कम तै कम न्यू तो पूछ ले रे बाबू, आप ही पीसे क्यों द्यां, उन कन लेणे थे पीसे तो। कोई कोन देंदा उड़ै बंजर एरिया में, मेरी बात सुणो। और दूसरी बात है, 60,000 रुपये लिखां के देणे हैं, ये 3 लाख रुपये लागेंगे अपणै। ले, यो तो किल्ले बिकवा के छोड़ेगा, अर यो के, वा बिकवाओगी। सारी सी खुशे की देड़ी, काम का हाथ नहीं लगाणा। और न्यू ना रखा, उसनै क्यों रुआया करै? के काम करै भाई बने रहे? वा तो बतेरा करै है, तेरा आया तो कोनी होंदा। ए टिंगर, तन्नै नाश कर दिया कती। नाश उन कोन करया, नाश कर दिया तैं। अच्छा भला घर में रिश्ता करूं था, छोरी थोड़ी सांवळा रंग की थी, इब इस भूरी नै चाट ल्यो। भूरी की सांवली की बात कोनी आड़ै, मन मिले की बात सै। इसकी गेल्यां मेरा मन मिल गया और जिंदगी इसे गेल्यां बीतेगी, ठीक सै? हाँ, तेरा तो मिल गया, म्हारा नाश करणा था। अरे कमा के तो कोन खाया जा, नुकसान तो ना करो। के नुकसान? और वा बात सै, मेरी पसंद कोनी थी, बटेऊ कोनी मान्या। बोल्या, एक तो साळा सै और इसी बहू ल्यावांगे, घर में है ना चांदणा हो जिस तै सुथरी लागै, बात करण नै भी जी करै। यो ल्या के धर दिया आड़ै। खूब चांदणा कर दिया। यो ढूंढ ना बिकवा देगी ना, इतने देख लिए, जब वा पैर टेक जा तो धरती पे, ये छोरन भी बर्बाद करके छोड़ेगी वा। या बात ही टिंगर ने कोन दिखा, आप ही दुश्मन हो रहे सां इसके तो। इसकी तो माथे की मिचरी सै, इसने उस बूत आगा किमे कोन दिखण लाग रहा। ठीक सै, मैं तो खोला ना पाणी पियाऊं सूं। उस पाणी करके घर का नाश। अरे ये पाणी प्याण आली देखी कोनी। छोरा बड़का ने, बहू बड़की ने, म्हारी स्थिति सी होणी सै। ताई, ए ताई। कौन सा? प्रदीप है। भाभी। हाँ? ये वो थारी वा पाणी आली मोटर दे ने। किसने कही थी? कही के, ताऊ ने कही थी। ताऊ का तो दिमाग खराब हो रहा है, हैं? वो कमा कमा के हाड तुड़ाण लाग रहा है, अर ल्याएड़ा संझ तै हमने दे दिया। के जमा सारी उम्र खातर ले जाऊं, 2 घंटे में पाणी भर के उल्टी दे जाऊंगा। अच्छा, के रवा जांदे खराब कर दियो, रुपये किसके लागेंगे? हम हांडे जांगे ठीक करांदे। इसे पागल कोन्या हम, खराब होगी सारी ठीक करवा के देंगे। बस रहण दे, और घर कोन मिल्या के तने, और किसे ते ले जा। म्हारा थारा सारी हाण छापा रहण लग रहा रे, एक चीज बिना भी काम कोन चलता थारा म्हारा बिना। मैं थारे घरां गई थी कोई चीज मांगण? पहले तो मन्ने न्यू बता ना, थारी कोई चीज मन्ने म्हारे घर में देखी? तू क्या जा थी मांगणे, तन्ने मांग्या मुंग्या मिल जा है। बस रहण दे, आगे तो देण की टाल कर दियो, ठीक सै नी, इतनी फालतू कोनी म्हारा संझ। हम तो झांकणे कोन द्या, अर मन्ने तो आज बेरा लग गया, अर तो इस घर में लुगाई ए चौधर चाले है, वो ताऊ तो बड़ा हाँ भरे था चौड़ा बन के, बोला म्हारी ले आइए मोटर। बस रहण दे, तू चाल नी, तेरा घर संभाल दे जाके, उरे तो लुगाइयां की चालेगी, तेरे घर में कोनी चालेगी। तेरी लुगाई कहवे नी, वो ए काम करे तू, उरे सापरूस बणे। लुगाई ए चालेगी ना, तो थोड़े दिन चालेगा थारा ढमढमा, देख लिए इब। कोई ना, तू चलवाण की टाल कर दिए, तू बताओगा कै दिन ढमढमा चालेगा। आज ये उठ ठा गे उरे, अर इनकी और नीत खराब हो रही है, बेरा नी के समझ रहे हैं अपना आप। कदे किमे संझ ले जो, कदे किमे संझ ले जो, फतूर खाना मचा राखे है। म्हासे प्याण करे गया ताऊ तू? के बात है? बात के, क्या लाई थी वा लुगाई इस घर में? जात तार दी सात पीढ़ी थी की। एक मोटर लेणे गया था, 2000 रुपये मोटर भी कोन्या। कोई बात भी हुई होगी, ढंग से बताओ ना। ना, पर तू चौधरी बन गया, मोटर देण खातर, बोले म्हारे तै लियाइए, तेरी चालदी कोनी, ढोबा भी करना है। अरे तो तू नू सोच ले रे, मैं आऊं इतना बाट देख ले, तू लुगाइयां तै जाके क्यों बतलाया, तने बेरा कोनी के, ओली बुद्धि हो सै लुगाइयां की। मैं तो तेरी बाट देख ल्यूं, वो फूफा पाणी कुकर बाट देखेगा, दो जोटे छोड़े सप्लाई आले, 20 मिनट में छोड़े मुश्किल है। वा तो नाटेगी, उसने के किसे तै लेणा देणा करणा सै, म्हारे बरग्यां ने लेणा है, किसे के राम नहीं देणा सै। तू नू बता बेटा, तेरी ताई कोन थी घरी? इसे वा ताई पैर तारे रे, इसे भली वा ताई सै, वा कोसी दे दे रे मोटर, खाम खाम चौधरी बन रहा, पैर गए लाल कुर्तिया ने, घरा चालदी कोन तेरी। हाँ भाई, ये दो हाथ जोड़े, क्यों गाल में जलूस काढ़ राख्या सै? म्हारे तो जिसी आ रही सै ना, वो हमने भुगतनी पड़ेगी। हाथ तो मैं जोड़ दूंगा तेरा आगे, जलूस तेरा के, जुलूस तो म्हारा लिकड़ गया। 3 दिन में सप्लाई आई थी, इब हाथा गला भरना पड़ेगा पानी। और सुन ले ताऊ, आगे म्हारा चीज मांगण आओ ना, सोच समझ के आइए, लुगाई म्हारे भी है। देख, एक लुगाई की गलती का कारण कितनी सुननी पड़ रही सै। नहीं, यो छोरा कदे मेरे स्यामी कोन बोले करदा, और मन्ने छह सुना गया आज, मरण हो गया। हाँ भाई, के चाहवे है तू? जन्म तो इन माँ बाप ने दिया होगा, और तने इनकी ब्रांड माटी कर राखी है। एक बात बताऊं बेबे तने, तने किसे कहानी का नहीं बेरा हो ना, तो फालतू नहीं बोलना चाहिए बीच में। एक तरफी माँ बाप की सुना तू, उसकी तो सुनदी कोनी। के सुनूं मैं इसकी? हैं? इन्हें सारी जगह बेइज्जती करवा राखी है। आए गए की किसे की इज्जत कोनी करे या। हाँ, या समझाओगी मन्ने किसकी इज्जत करनी है, किसकी ना। ले, देख ले जा। एक बात बताऊं, सही बोलण लग रही वा। कितनी देर तक खैर मनाओगी? नू बता बेबे, 2000 रुपये नई मोटर ही लिया था मैं, क्या खातर साई दे गया साबत गाम में? तू लोगों के तो कोन लांदा सामान, वा कोन दिखे के तने? माँ बाबू की तो तने एकदम दिख जा है कि यो सामान घर तै जा लिया, या इंक्वायरी ना राखो, इबे बड़े है थारे सिर पे। वा क्या दिक्कत थी इसने? दूसरियां के संझ तो न्यू ही लागे सै, भाऊं किसे के जाके मांग ले सै, और आप दे कोनी किसे ने। मेरी बात सुन ल्यो, आज के बाद इस घर में चीज मांगण खातर कोई नहीं आना चाहिए। जो सी घर में चीज है नी, वही बरत ल्यो, ना आना ना जाना किसे का। न्यू बता, तू घणी स्याणी बन गई के, हैं? दादी बन गई तू? तेरा मुंह पर मारूं ना, धरती चाटेगी। तन्ने सर जाएगा अपना आप तै, हमने तो कोन सरे भाईचारा बिना। थारी तो नीत खराब है, मांगण की आदत हो रही है। हर किसी के घर में चले जाओ, फलानी चीज सामण की, धिकड़ी चीज सामण की। के बात है, जो सी होवे नी घर में, वही बरत्या करो। भाभी, गाम गुआंढ में ना न्यू ही लेणा देणा होया करे, ठीक सै, शहर कोनी हो। तू तो रहण ही दे। के तेरे तै? फिर के गलत कहवै है? थारे रह कोन जांदा के लोगां बिना? अच्छा, इब या आगी तो या गलत कोनी कहंदी, हैं? गेलड़े दिन भूल गया। अर भाईचारा बिना, क्यां बिना भी कोनी सरै, ना उठे बैठे बिना, ना किमे चीज ल्याए बिना, के बेरा अपणे किमे ना हो, चीज ल्याणी पड़ जाए, इसनै के बेरा? कोई भाईचारा काम कोनी आवै, मुसीबत पड़ जा जद, ठीक सै नी? चल ना। ठीक सै, मेरी बात सुन ले भाई, पाणी सिर तै ऊंचा जा लिया, हम होवांगे न्यारे, न्यारे टूक पो के खा लेंगे हमारे। हाँ। हो जा फेर, 17 बर हो जा, कौन नाटै है? इस पे ना पड़े माँ फर्क बिल्कुल भी, सारे गांव में बेइज्जती हो जाएगी इसका, किमे कोन्या, बेशरम घर की है। रहण दे, तू तो ठीक घर की होगी, जद तीसरे दिन उरा आ खड़ी होवे। छोरी ना फालतू नहीं बोलेगी, बता दी सब तने। फिर तू इसके क्यों धक्के मारण लाग रही है? यो देख, गुलाम। अच्छा। ओ, इसकी पगड़ी का बंध गया ना, उरे तै डूब के मर जा तू भी जाके किते। इसे दिन खातर जाम्या था के तने? अर एक बात बता रहा, ये तो शहर में रहवड़े सैं, इन्नै के बेरा कार ब्यौहार का, आपां गाम में रहां सां, गाम में सब गेली उठ बैठ राखणी पड़े सै आपां नै। हाँ, या बात तो पहले सोचो, अरे, जब रिश्ता देख गया हम शहर में रहे। इनका के चाल है? बेशरम सैं ये तो, इनका कोई शर्म लिहाज रह रही। आज तू सब तै बत्ता बेशरम हो रहा है। तो चाल ही तेरे घर बसा लेनी, क्यां तै तीसरे दिन आई रे हो रहा है? देख ले, छोरी गेली भी कितनी फालतू बोलै सै या। ना, एक बात बता बाबू, छोटी बात खातर है, एक तो तूने रजनी बुला ली, क्यां खातर बुलाई है? के बात है? या जामोड़ी कोनी, इसका घर कोनी, का कोनी। अरे एक बात बता, तने इस बहू तै सध ज्यागी के? इसका तो घर है यो, मेरा घर कोनी, बात तो उरे है नी। इब रोटी तो इसके सहारा खाणी होगी, ताम काए दिन बैठे रहोगे अर काए दिन रजनी पो के दे देगी? अरे बात रोटियां की कोनी, आवड़ियां की इज्जत तारै सै, म्हारी बेइज्जती क्यों करो सो तामी? किमे कोन करी, अच्छी ढाल जाणू उसने। 75,000 रुपया के म्हैंस के 50,000 रुपये लावै था, उस तै नीच तो आदमी भी कोनी है के। अच्छा, वा दीखगी तने, तने न्यू कोन दिखै? तू उनके जागी, अर बोले, "आज यो दे दे, अर आज यो दे दे।" अरे ब्यौहार तो करोड़ां चालेगा, अर तामी एक पाणी की मोटर पे ही नाट गए उसने। म्हारा 2 किल्ला में को छड़दम कर रख्या, ठीक सै? किल्ला में के? चल तो, ये तो बेशरम हो रहे, सारे गांव में देखे छत पे खड़े होकर देखण लग रहे हैं। हाँ। हाँ, इस बहू तै साध लिए तू। कोई बात कोनी है, साध लेंगे। साध लेगा, बेशरम हो रहा है, साधेगा ही तू तो। पक्की बात ना करिए छोरी तू। लेके चला जाना इसे इस घर ते। कित ले जूं? कित ले जा, किते जा, किते बस, किते ना बस। मेरे माँ बाप ने घर बना रखा है, इन्हें जीण दे आराम ते। के बात है, मैं ऊपर तो पड़्या था, मेरे माँ बाप कोनी? तो तेरे माँ बाप कोनी, या ऐसी लानी जरूरी थी के? जब तू जा रही होगी किसी का घर में, जब अगला तने न्यू कहेगा, जद किसा लगेगा? तेरी की तरह कोनी, 24 घंटे कलेश कर कर रखे, कदे तेरी माँ का बैठे इस घर में, कदे कोई, कदे कोई, क्यों धर्मशाला सै या? हाँ, ताम आके बैठ जाओ, जब धर्मशाला बन जाएगी। सोच समझ के बोल्या कर। एक छोरी का अपने घर आने का फर्ज होया करे, ठीक सै? ए छोड़ दे, क्यों माथा मारे? ठीक सै भाई, थमने जुकर ठीक लागे ना, जुकर कर लियो। चल। हाँ, या बात पहले कह दे रे। देख लिया इब, मेरे में खोट काढे जावा तू। आ तू चाल, तू भी नीचे, क्यों दिमाग खराब कर रखा 24 घंटे? मने कह ले तू भी, यो सारा छो मेरे पे तार लिए। पूरा माँ तू ना, नू बता तू, ये रोज रोज की किचकिचबाजी तै के हासिल हो जाएगा? जो मन्ने तेरे तै कही थी, वो काम कर लिया तने? मन्ने तो सारी ढाल कोशिश कर ली है, प्यार तै, मार तै, वाए बात सै। नू कह दी, "बेटी, दाऊ खा पी, तेरा ही घर सै।" फिर या तो किसे राह काबू कोनी आंदी, इसकी तो जबान ए कोन डटदी। और तू मन्ने क्यां खातर ले ली, इसने दो चार और सुनाऊं रे। कित्ते कोन सुनाओ थम, एक हाथ की जीभ लग रही है इसके, थमें कोन जितण देवा। तो इसका राह भी के सै? इसका तो एक के राह है इब। इसकी गैल नी, सुबह सांझ जूत बजाया करो, घर में 24 घंटे कलेश राख्या करो, और जद प्रदीप आवे, जद तो किमे ज्यादा ही करया करो। फिर उसने भी तो बेरा लाग गया ना, यू घर घर कोन रह्या, चिड़ियाघर बन गया। उसने लागण तै के हो है, उसने तो फिर भी बंदड़ी की मेर आगी, म्हारी मेर कदे ना हो उसने। हे माँ, तू सदा तो भोली थी और भोली रहेगी, सासू वाला रूप धारण कर ले। हे भगवान, खोपरा पाट्या जा सै गर्मी। और या देख, भाई रोई रांड रै, शर्म तो कोनी आंदी होगी तने थोड़ी बहुत भी? के बात, बेशरम हूँ मैं? किस तरियां आगे सिर पे बोली है तू? अच्छा, टाडे न्यारी सै ना, तने न्यू शर्म कोनी आई के? अक बूढ़ा बूढ़ी दोनों माटी गेरण लाग रहे सैं, कम से कम पानी की घूंट तो प्या उन्हें। के लेण गई शिखर दोपहरी में? तने न्यू कोन दिखदा, 12 बज रहे हैं। बारी सुबारी भी कर सको काम है। अच्छा, यो राम दे क्यूकर हो रहा सै, हैं? जब बरसण लग गया ना, नरे चौवे आंगे, सारी तूड़ी खराब हो जाएगी। फिर तन्ने के आग लगानी सै, तन्ने तो लोभ ए कोनी इस ढूंढ में। कोनी नी लोभ, सुथरा बनवा लियो ढूंढ, के जरूरी है जिसमें छात में तै पानी लिकड़े? अच्छा। जियो। फिर कह दे ना तेरी माँ रांड ने दे जाएगी गड्डी। मुंह संभाल के बात कर ले, एक तो रांड नी कह देगी, तन्ने के वजह दे? अच्छा, मन्ने कहोगी तू, हैं? क्यों? तेरी इतनी हिम्मत है, हैं? मैं नी कहूँ, बड्डे की लिहाज करूँ, और मेरा हाथ लगा के बात ना करे। जे मेरा हाथ उठ गया नी, लोग तमाशा देखेंगे। ना, के करेगी हाथ लगाण ने? शर्म लिहाज तो सै कोनी, थप्पड़ भी मार देगी। जे तन्ने इतना ही बेरा है, क्यों छेड़ा अपनी बुआ ने? अच्छा, मेरे जामेड़े ने मेरा ही फूफा बनाओ सै, फिर या उम्मीद तो थी तेरे ते, तेरी माँ ने संस्कार ऐसे दे राखे सै, बोलण का तो लखण सै कोनी तने। मेरी माँ ने तो संस्कार बहुत बढ़िया दे राखे हैं, जद इस घर ने चला रही हूँ, नी कौन आ जाए तेरे घर में? ओ तेरी के घरे इसने चला राख्या सै, हम तो न्यू हांडां हां धक्के खांदे बेकाम के। तम तो होए हांडण के, सारा दिन उड़ै ठाया, कदे किसे के, कदे किसे के। यो काम तो तेरा बाप करके जा सै, इब इसकै के हो गया, के बिजली पड़गी? देख क्यूकर फंड कर रही, काम तो करया कोनी जा बस, इब इसनै चक्कर आ गए, पड़गी। खड़ी हो ले, क्यों ड्रामे रच रही सै? खड़ी हो ले ना, मन्नै बेरा तन्नै काम का नाम तो चक्कर आया करै सैं बस। देख, खा खा के क्यूकर ड्राम सी हो रही है। खड़ी हो ले, के हो गया? फंड करी पड़ी सै। ओ था इसका कि मैं इतने किताब ले दाऊं बैठी थी। मैं देख दे ना चक्कर आ गया। तन्नै तो माँ। ओ हो हो, देख ले। सदरी सै इसकी, आगा आगा हांडी जा सै, जब तो फंड करी जा सै या। उठिए बे। ओ हो हो। क्या हो गया था? भाई, ब्याह तो हम भी आए थे, फिर इस तो तले ही तले। ए मालिक, सच्ची कहो, कलयुग आ गया। डट जाया करो कोई तो। डट रही सूं मैं तो, किते बाण मार दी ना, मैं तो प्लाट में जा जीप चाल के आई थी करने। मैं न्यू कहूँ, तेरी माँ ने समझा ले, एक दिन लेके बैठेगी हमने। ओहो, काम करो ना, धंधा करो ना, और मैं लेके बैठूंगी क्यों? हाँ? नू बता, तन्नै और किमे काम कोनी माँ? तन्नै तो 24 घंटे इसे तो खसिए रखण का काम है के? अरे मन्नै तो 70 काम सै, बंदड़ी नै किमे काम कोनी के, न्यू पूछ ले। अक मेरा लिख राख्या सारी उम्र धंधा यो। मन्नै चक्कर तो ना, मन्नै मार के छोड़ोगे। इसकी नहीं सुणो तो या रोण लाग जा है। झोला ठाण की हिम्मत रखै, और नूने तो तू इसका गुलाम हो गया, इसका नू हो गया। के ज्ञान करोगे? इसतै आच्छा तू मेरे होंदे घेटी में गूठा दे देंदी तू। न्यू कर भाई, तेरा ढूंढ बसा ले, तेरा बाबू कर मेरे दे दे घेटी में गूठा तो रांद कर दिया, इसना सुख हो जाएगा तो सुथरी ढाल। हम रड़का सा इसका तो। सुन, इसने तो न्यू भोंकणा है, मन्नै भीतर छोड़ दे, नहीं डॉक्टर के ले चल। भीतर कह रहे होगे, चाल एक बार है। हाँ, ले जा, दवाई दिवा ले इसने। हाँ, ना ठंडे ठंडे प्या लिए, हो जाएगी ठीक बस। एक ही ने किताबां का आग लगाई जाएगी सब, थाली चूल्हा में दूंगी इसने भी आज। लिया, फटाफट वो काम निपटा आया हूँ। आएगी तो? के आगी? मैं तो के बात है, तू किसे ढीले गोडे छोड़ रही है? तबीयत खराब हो रही है, के ढीले गोडे छोड़ूं थी। थारली बस में पंचर तो नहीं हो गया था कदे? आई हो उसमें पंचर हो गया, तन्नै धक्का मार के ल्याणी पड़ी हो। फालतू बकवास तो करे मन्नै, ठीक सै। ओहो, नाराज होगी वो, घणी दुखी होई लागे। इसा के होया? इसने आड़े धर दिया, वो काम तो फेर करांगे। पहला तो चाह बना के ल्याऊं, कहो तो। रहण दे, मन्नै तो किमे नहीं चाहिए, दिमाग खराब हो रहा, तन्नै जड़ै जाणा जा। के बात मेरे समझ में कोनी आई, क्यां तै सै इतनी उदास तू? उस घर में कदे भी चले जाओ, 24 घंटे कलेश ही पावेगा। कदे उस घर में सुख शांति कोनी मिलती, चाहे एक दिन वास्ते चले जाओ, चाहे महीने वास्ते चले जाओ। अरे भागवान, मैं तन्नै समझाऊं ही नहीं हूँ। ओड़ै चक्करी काटण का एक पैर तेरा आड़ै रह, एक ओड़ै रह, कुआ न्यूनै अर कुआ न्यूनै, फायदा तो कोई नहीं। अर ना वो समझे, तन्नै बेरा ही सै वा जिसी बन्नो आ रही है। शुरू में तो ठीक लागै थी, मां सुथरी हरिया घर बसा लेगी। ईब तो है नी, सारा गाम नै बेरा पट रिया है, आसमान सिर पर ठा ले है, अर ना किसे की मानदी। बसा लिया उनने तो घर। एक बात बताऊं? के? मेरे माँ बाबू ने रोटी कोनी, उनकी बिरान माटी हो ली। या तो स्याणी उसे दिन दिख गई थी जिस दिन उसने ब्याहण गए थे। और टेंट में नी खाली बड़बड़ावै था, प्लेट प्लेट धरी थी, किमे कोई ढंग की सब्जी थी, एक एक कोन थी। तन्नै तो खाण के अलावा और किमे कोन सूझे। मन्नै तो न्यू लागे है मेरे माँ बाप के धक्के लागेगे और उसके माँ बाप उस घर में गुमड़ी ढा के बैठेगे। अच्छा, न्यू कुकर बैठ जाएंगे? मैं रह यार। तू के कर लेगा? कर लेगा, अपना हिस्सा कोनी उसमें? तेरा हिस्सा? आप उड़ै जाके चिमटा काट देंगे। तेरा हिस्सा कौन सा हो गया ओड़े? तेरा कोनी, तेरा है तो मेरा सै। तेरा के, मेरा के न्यारा है? अपना फालतू दिमाग तो चलावै ना, और तो चलता बण। देख स्याणी, इब्बे जाऊं कोनी, मन्ने बेरा है तेरा सिर दुखे है। अर एक कप चाह का बढ़िया हा बना के न प्या दूं तन्ने, फिर भी जाऊंगा, तेरा आराम आ जाएगा। तन्ने जो करना कर ले, मेरे सिर पर ना खड़ा होवे। ओहो, मन्ने बेरा है तू मानना कोनी। या मैं ल्याऊं सूं बनवा के न, बढ़िया ही जा। मन्ने सोचनी पड़ेगी किमे, माँ तै फोन पर समझाऊंगी। के रे, अरे? किमे कोनी माँ। किमे कोनी? खुशी की बात सै। खुशी की बात सै? हाँ। तो किमे बात भी बताओगा? तेरा भला हो जी, किमे तो याद रख लेंदी। के? वो झोला तो गाड़ी में छोड़ दिया। किमे याद रह सै खाण का सिवा? ध्यान तै उतर गई, इतनी छो में क्यों आया माँ? डट जा, तू दादी बनने वाली है। क्या है माँ, खुशी कोनी तेरै? किम्मे ना, सिर दुखै सै मेरा तो। किधर जाओ भाई? मेरा तो चक्करां ही काम चालै कोनी भाई, मन्नै तो काम करणा पड़ेगा। अर हमनै तो कदे छेछर आए नै, म्हारे भी बाळक होए थे। देख लिया, कोई तो खुश होया करै भी मेरा पोता पोती आओगा, दादी बनूंगी मैं। मेरी सौकण बनण नै हो रही है, न्यू भी शर्म कोनी भी कितनी बड़ी खुशी की बात है, भीतर ले चालूं, काम का लोभ हो जे। अरे किमे बात कोनी होंदी, कई बार टेंशन में भी आदमी का दिमाग खराब हो रहा है। या टेंशन सारी थारे घर में बढ़ रही है के? न्यू तो बता दे मन्नै, कोई पल इसा बीतै है जो 2 मिनट खुशी तै बतला ले? कोई बात कोनी है, ज्यादा टेंशन नहीं लिया करें, और तबीयत खराब होगी ना तो दिक्कत बन जाएगी। के करूँ, किम्मे समझ में ना आ रही। सिर में दर्द हो गया, धंधा फूक फूक के नै जमा भूख नहीं आ रही। रजनी का फोन। हेलो। हेलो, राम राम माँ। राम राम बेटा, ठीक सै के रजनी? ठीक सूं, तू बता, के बात, के काम था, फोन करा जो? हाँ, ये काम हो जिब्बे करै। अर यो खागड़ भी 15 दिन का हो लिया। न्यू बता, तू कोनी आवै के जापे जुपे पे? मैं कोनी आऊँ माँ अपनी बेइज्जती करवाण बार बार, ठीक सै? लेण देण नै इन पै कुछ है कोनी, अर आके बैठ जाओ वहां सी। बेबे, मेरी हो री बिरान माटी, सब दिन पोतड़े धोई जाओ, यो काम करो, वो काम करो। बावली सै तू, क्यां तै धोवै है? इनकी माँ तै कह दे, वो आ जाएगी, धो देगी इसके पोतड़े। काम करण नै माँ क्या खात्तर आवै थी, खाण खाण नै तो आ जाएगी, काम करण नै मैं बतेरी दिखूं इन्नै। सही सै फिर माँ, मन्नै क्यों का सीटा है, मैं तो कोनी आऊँ ना, मेरे पे इतना टाइम सै। ये तो के करूँ, मेरा तो जी ग्यारी मार रहा है, बता दे इब के करूँ मैं? के करना था, अपना इसको पकड़ा के इसका बाळक इसके हाथ में, आज तक कहता अपने घर चलती बनेगी। बावली हो रही सै, जब बाळक ना था, जब ना गई या, इब क्या खातर जा थी? तो माँ एक काम कर, इनके छोरे नै मार दे, इन्नै मार दे, बात कम से कम पीछा छूटेगा म्हारा। या मेरै काबू आवै सै, बाकी आवे क्यों नहीं, किमे खाण पीण का देंदी होगी, रला के दे दे किमे। आफत गल में घल जाएगी उस आली तो। या बात तन्नै सही कही है। दूसरी माँ, मौका सा देख कर मार दे इसनै। मैं तेरे तै सही सलाह देण लाग रही हूँ, लेकिन तेरे समझ में कोनी आ रही। उसनै तो छोड़, वा तो है ना, नहाण लाग रही है, बाथरूम में बड़ रही है। दूसरी बात कही नै, वा एक नंबर की कही तन्नै। फोन काट, मौका बार बार ना मिल्या करै। पाछै बात करूँ तेरे तै। ठीक सै, ठीक सै, बताइए मन्नै भी। ठीक सै। ठीक है, या बात सही कही। सांप भी मर जाएगा और लाठी भी ना टूटेगी, तो क्या चली जाएगी। बेटा, तन्नै सदा खातर ही सुआ दूँ। सही है, रास्ता साफ हो जाएगा खुद। के करै थी? के करा रही है? के करूँ थी? हैं? टंटा मेटूं थी सारे। मन्नै, क्यां का टंटा मेटै तू? और के, 11 महीने हो गए तन्नै आई नै। सोची तो न्यू थी, मेरे भी किमे अरमान थे। अक ले, बहू न्यू ल्याओगी, न्यू ल्याओगी, लुगाई बड़ाई मारै। मेरा जी कोनी करदा के? फिर ना, तेरी तो इसकै पाछै जड़ ए गड़गी। जो मर जाएगा ना, फिर तेरी भी इस घर में कोई जगह कोनी, आपे चली जाएगी। तू क्यां तै कोनी मरदी? तू मर जा नी, हैं? तू मर जा, मेरे छोरे नै मारै। तन्नै आवै शर्म है? शर्म है? छोटा सा जवाक है, इसनै के बेरा है? छोटा सा जवाक। तो लेके चली क्यों ना जांदी इस घर तै तू? क्यां तै चली जाऊं मैं? इस घर में ब्याली आ रही हूँ। कहण तो इस तरह लाग रही है, जणो तेरा बाप नै म्हारा ढूंढ देहळियां तै ही भर दिया था। आई तो इस तरह है, जणो भाज के आ रही है। अच्छा, मैं तो इब समझी, तेरै धन का लोभ है, रिश्ता नाते तै कोई मतलब कोनी। रिश्ते, रिश्ते भी मैं ही सोचूं। तू इतनी हद तक गिर सकै, या बात तो मन्नै सोची ही कोनी थी। के हो गया? सही हो गया, सही टाइम पर आ गया, अपणे छोरे की हट्टी मोच दी। हाय माँ। बेरा नी क्यों दुश्मन बना रही है। तन्नै न्यू बेरा इसके बिना मैं जी कोनी सकूं, और इसे नै तू मार देगी। ले बेचारा रोण लग गया संभाल। रोए जाए जी, इसके भामें तो किमे हो। हाय माँ, कितनी और गिरेगी तू? न्यू कहा करें, कित्ते तो ठिकाणा होणा चाहिए आदमी नै। थारा तो किम्मे भी कोनी। क्या खातर पाछे पड़ रही है तू? धन चाहिए, ल्या दे अब्बल सारा। यो धन, घर, जमीन जायदाद है, मेरे दादो होर की भतेरी है। इसे नै बरत लियो, गेल लेके जाओगे के तामे? बंद मुट्ठी आए थे, हाथ पसार के जाओगे। अगर जाओगे ना इंसान का गेल, तो उसकी अच्छाई बुराई, थारी गेल तो बुराई बुराई जा सकै है। साबत गाम में रुक्का पाट रहा है, तू के सोचै है? इस घर में दो करतूत चल रही है, किसे नै कोनी बेरा। दो कहणिये इसनै है और दो कहणिये तन्नै है। लेकिन माँ, न्यू कहा करें, खुद का वंश ए मिटदा दिखै ना, तो उसनै बढ़ने नाते भूल जाणे चाहिए। मन्नै यू प्यारा है, थम प्यारे कोनी। एक काम कर स्याणी, चल आपां और कित्ते ठिकाणा टोह ल्यांगे, उरै जिंदगी कोनी अपणी। सही कहो, कोई भरोसा कोनी के बेरा कद घेटी में गूंठा दे दे। ना बेटा, मैं हाथ जोड़ूं, मेरे पे गलती होगी, पर यो घर छोड़ के ना जा। न्यू बता, तेरे सिवा हमारा सै ही कौन? तन्नै शर्म कोनी आई माँ? तेरा कुकर हाथ उठ गया? तेरा पोता है यो, कम से कम इसने छाती का तो लगा लिया रे। इस घर का रुखाळा है यो। ठीक है बेटा। तम बुढ़ापे में डोगे के सहारे चालोगे ना, जब एक साइड का हाथ यो पकड़ेगा, और दादा दादी, थारे में मोह ज्यादा होगा। एक बात बताऊं, जब इंसान की मानसिकता मर जावे ना, वो किसे का कोनी होंदा। और थारी मानसिकता कदे की मरी पड़ी है। मैं थारा और विश्वास कोनी कर सकदा। ना बेटा। काल नै तम माँ बेटा नै दोनुआं नै मार द्यो मन कर। हाँ, ठीक है, मैं कोनी रहंदी इस घर में। बेटा, माफ कर दे, आज पाछे इसी कोई शिकायत ना मिलेगी तमने। और मैं कुछ ना कहूँ अपणा पोता नै भी। रहने दे माँ, ना हाथ लगावे इसके। विश्वास तो करके देख बेटा, देख मैं हाथ जोड़ूं, तेरे पाँव पकड़ूं मैं प्रदीप रे, फिर घर छोड़ के ना जा। म्हारा कोई कोनी थारे सिवा। पर मानूं, मैं लोभ में इतनी पागल हो गई थी कि मेरी इंसानियत भी मर गई थी। फिर अपणी औलाद तै प्यारा किमे ना होया करे सै। एक बात बता माँ, इसनै मार देंदी या इस घर नै छोड़ के चली जांदी, ना चली जांदी, लेकिन इसके उरै आणा जाणा तै थामनै के नुकसान होया और के फायदा होगा? बेटा, जब इंसान रास्ता भटक जा ना, तो उसका समझ में ना आया करे कि अच्छा के है और बुरा के है। और मेरा रास्ता भटकाण वाली तो रजनी है, और उसने या सलाह दी थी मेरे ताईं। वाह माँ वाह, उसने तेरा जन्म ले रख्या है, तन्नै उसका नहीं। तन्नै न्यू जाण पिछाण नहीं रही अक तू अच्छा करेगी कि बुरा। एक बात बताऊं, सुणनी सबकी चाहिए और करणी खुद के दिमाग तै चाहिए। न्यू तो बेरा ए पाटै है, यो काम गलत सै अक अच्छा है, गलत के है और सही के है। बेटी, ले पोता मन्नै दे दे, और उस निरभाग नै तो आज पाछे इस ढूंढ में ना बड़न दूं मैं। माँ, तू ही फिर बड्डी गलती करण लाग रही है। उस छोरी का खोट कोनी, अपणे गिरेबान में झांक के देख, गलती तन्नै कर राखी है। अर स्याणी, न्यू कहा करें, जिसके जितने दिन सांस, उतने दिन उसका राम रुखाळा। माँ तक दे दे छोरा, मारेगी या जिंदा छोड़ेगी, इसकी मर्जी। दे दे यो छोरा। माँ का दी ईमान जाणे, इसनै देख के राजी होगी अक जान तै मारेगी। ना बेटा, इब इसा कुछ कोन्या होवै।